যে কলি করে ভীম ভৈর করে কাহালাকে জন্ম খেলে সেই রাধা দেবী বলি পত্রে ଥିଲେ গোটি আজ্ঞা প্রশ্ন করিଥିଲେ তো সেই প্রশ্নর উত্তর ইহাদে দেই দেমা তারপরে সময় হলো তুমি আমার বাটলে মনি নাইকা মামু গো চাউল খাতা ছাড়ি করে তোমার ধান খাতাকে ধরো জীবন থেকে তাহলে নাইকা আর শুনো শুনো সুজ্ঞাত আর পচারিবা আর প্রশ্ন গতি এবে মু কহিবি বহন মামু গো তাহলে পকেটে মাসে আজ্ঞা পকেছ যে কাম কাজে কলি যুগরে নাইকা কলি যুগরে কেন অবতার ଥିଲା সত্য যুগরে তাহলে লক্ষ্মণଙ୍କର অবতার বରୁଣ ରାଜାଙ୍କର ନାଇକା ତାପରେ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଯେତେବେଳେ ରାବଣଙ୍କର ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ଯେ କି ହଉଛନ୍ତି ମନ୍ଦୋଦରୀ ତାଙ୍କର ଗର୍ଭରୁ ଯେହେତୁ ଜନ୍ମ ନେଲେ ସୀତା ବୋଲି କନ୍ୟା ପାଇଲେ ଜନକ ରାଜା ତାଙ୍କୁ ସୀତା ବୋଲି କନ୍ୟା ଦେଲେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ସୁପ୍ରଭା ଏବଂ ସୁପ୍ରଭାତାଙ୍କର ହଉଛନ୍ତି ମାତା ପିତା জানিছ কি নেই তো সেনু বলি বলি আর মানে না পাইলে কাম বলি করি রাধা বলি করি তাহলে কলি করে তার নাম কি নাই কে যে ভীম ভৈর করে জন্ম গেলি জানিছ ভীম ভৈর করে জন্ম কি তার অনেক কাহিনী আছে গো মামু ভীম ভৈর করে খালি জন্ম না কি তার আর কি নাম আছে গো মামু সেটা সেই আজ্ঞা জানতা পত্রে চল আমি কহি দেব তাঙ্কর না কানা আর গুটি আছে আর কেন তাঙ্কর কর্ম কানা যে সেটা যে বুঝে গিয়ে কহি দেব রে সেটা কানা তা আর শুনো শুনো জানিছ কি নেই হেলে সেই রাই বলি করি গোটিয়ে রানী তাঙ্কু বিবাহ করছিল সেই টাইমে কার হয়েছে জানিছ কহি দউছেন শুনো মন ধ্যান দেই করে মামু নাইকা সত্য কহি দেবি তো আর দ্বাপর যুগরে
सुब्रत आउर स्वामी नाम होचे सुमंत तो समान परिगरे जेतेबेले तांकर मां घर के जाइछ तो तांकर भाई बीमार पड़िथिले माने रोग रे पड़िथिले सेही टाइम रे समान जेतेबेले रहि जाइछ केला कोली कोली जा लागला तोर मां गने एते दिन का काले जो रहबो बोली कि कहली तार पर मोर भाई रो देह खराब थिना किम्मा रोग किम्बा पीड़ा पीड़ित थिले बोली कि समान जेतेबेले कहिछ तापर कोली कोली जा हला जेतेबेले तुई गुटे कोली मोहेंडे बोली कि कहत कथा भी जानि थिबो आमर कली कजियारे लागसु जेतेबेले ठारबत गुटे कली मोहेंडे आरती भाग पड़ा बोली कहछ नहीं का सती लगी कोली जोग कंदा करी आरंभ होला जानि छ सती लाई कहिलो जे जेतेबेले कहले तुई गुटे कली मोहेंडे आ तोते मुई छाड़ी देबे पछ अलगा माई झियान भी बोली सम्बलपुरी भाषा रे हमर बुझे गिर पर तुमको कहि दउ मामू गो गुटे कथा को पिला जेतेबेले कहले ताले जोर से आनो बोले असमय अभिशाप देले काने जानि छ आर मो भी सब जुजे आ कोरी नो बनिवा जानी जकनी जे मुई जदी सत्य सत्य रूप रे थुनी पहले सत्य जुग आके फने से कोली जुग पछ बोले आबा आरिटा कोली कालो हाई जिबा कोली कालो जनता के हमें माइछि मुनो समय झमेला घाटी जनता लागुछु आ मते गुटे कोली मुहेन बोली तमे कहउछ भाषा कहउछ आ मोरी कोठा अन्य तक माने कोई सत्य यदि धर्म देवता थबा बोले सब बेले का तुम पुरुष मन को लागि रहबा बोली भगवान कांति ले जाने बोली कथा जे कि धर्म पथरे जाइसी जे कि सद्बुद्धि रे चालिसी ताहा के नै लागे हेला जे उत्पात हेसी आर जे असत कथा कहसी जे खराब चलन कहसी ताहा के लागसी कंदा प्रकार जानि छ देखो जोने जदी खीर बिके आउचे भले हमर घर के आउचे खीर लीटर के हेला 40 टका लागला जानी चकनी हां हेला न हेले से घर के आने जैसी हेला तमे जा छ केते दुरिया कहता सटा हां हेला न जे केते दुरिया जा सना भी एता कथा हम कहि दउ जे सती लगी आर कोली कालो सगु कोनी जानि छ जे से आज्ञा जन कहितले ने मेन उत्तर टा कना रहला जानि छ जे भीम भई केता करी केला कोली जोरे बोली करी कहितले जे तांको शिक्षा देइतिले कहा कि सेनु जेतेबेले ब्रह्मांकर बाक्य जाय छ के समस्त जेतेबेले जाय छ कि प्रभु मोर स्त्री तमते अभिशाप के देले बेले छाड़ी करबी तांकर स्त्री बोली छ जेतेबेले अभिशाप के देइ जन तांको दरिद्रता मारी बछि छ ब्रह्मांकर बाक्य जेतेबेले जाय छ पद्म पुष्प चढ़ले भी हेले गोटे कथा कना जानि छ से माने तांको काना कहले जानि छ जे तमे माने मामू को जे कि निरामिष सारा जीवन पाई किंबा कुटुंब को जंजाल किछि नै मिच्छ माया संसार केहि कार सारा तो कहितली हेले मोह माया जंजाल रे जे नै न तार धर्म ने मोबाइले तोते सद्गति मिलबा बोली हेले जानि चकिनी
সেই সুমন্তঙ্কর মামুগো সৎকর তমকু বুয়া তেল কাউজা কাঁদিলাই বলে শুনিয়া গেলানো সেতি লাগি যেতেবেলে ব্রহ্মা বলে সেই জায়গা কিছু বুঝতে বলে বইলে সেতি লাগি করে শুনে কোপনি বিন্দি করি কিংবা তাল বড্ডা বলে জানি চমক সমলপুর ভাষারে কই দউছে সেই টাইমে ସେମାନେ অলেখ ধর্মঙ্কর দীক্ষা নেই যাইছ জানি চকিনি মামুগো শূন্য মন্দিরে বিহার উপরে খনাই 11 বর্ষ চিন্তা কথা কিছু নাই খালি সে প্রভুଙ୍କୁ অনেক করে ସେମାନେ রহছ জানি যা সেতলে আমি কହୁছে আ তেণু কজি গলে খজি ধর্ম মিলে যে মোরা যেতেবেলে মাঝে মানুষ কটি করে রহিলে জানি যখন সে অলেখ ধর্মরে বাগল লাগি যাচ্ছে তাঙ্কর গুরু মনা করে কাঁদিলাই বলে তুমি কুটুম জঞ্জাল করে জগা করে এন্তা করব বইলি তাহলে ସେମାନେ গলে কাঁদিলাই বলে যেহেতু ইথিলাই মোর মা বাবা পটি অছন আমার সংসার হেইছে কিংবা মুই গোটিয়ে দান পাইছে জীবন দান পাইছে সেতিলাই সে ধর্মটা মুই নামি বইলে আর তাঙ্কর না হচ্ছে কানে জানি তো রাক্ষসী বলি রাক্ষসী বে নাই বুঝো রাক্ষসী নাই রাক্ষসী নাই সে রাক্ষসী মামু কেন করে সে প্রভুঙ্কর না নিলে তারপরে সে তাঙ্কু বিষ্ণুঙ্কর তাঙ্কর আশীর্বাদ যে পূর্ব জন্মরে তাঙ্কর আশীর্বাদ ଥିଲା কিংবা তাঙ্কর না সত্য କରିଛି জানিছ কি নেই মামু চিন্তা প্রকার কথা তো সে তাঙ্কর স্বরূপ কি হউছ কথা লো মাতাল গলে সকাল পাহাড় বিনাশ্বরী গো মামু চরিত্র জানিছ কি নেই সেতলে আমি তমকু কহি দউছে আর যদি বিশ্বাস লাগুছে এটা দেখবা কেন পুরাণ রে দেখবা জানিছ আর যদি কবি আর দেখো